तदंगा ओम श्री वाराही राजश्यामला समेता श्री प्रत्यंगिरा परमेश्वरी परा देवतायै नमो नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि सुवर्णरत्नखचित हेम सिंहासनार्धमक्षतान् समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्धाचमनीयं समर्पयामि। ॐ आपोहिष्ठामयो भवस्तान ऊर्जे दधातन महीर्णाय चक्षुषे यो वः शिवतमोरसस्तस्य भातयते हनः उषधीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वथा आपो जनयथा च नः हिरण्यवर्णाशुचयः पावकाया सुजातः कश्यपो यास्विन्द्रः अग्नेया गर्भन्धधिरे विरूपास्तान आपश्यग्स्यो स्यो न भवन्तु या सा गुम्राजा वरुणो याति मध्ये सत्यानृते अवपश्यञ्जनानां मधश्रुतश्रुजयो याः पावकास्तान आपश्यग्स्यो न भवन्तु या सा देवातिविकृण्वन्ति भक्षै अन्तरिक्षे बहुधा भवन्ति याः पृथिवीं वयसो वन्दन्ति शुक्रास्तान आपश्यग्स्यो न भवन्तु शिवेन मा चक्षुषा पश्यता पश्शिवया तनुवोपस्पृश तत्त्वचं मे सर्वागुम् अग्निगुं रप्सुषदो हुवे वो मयि वर्चो बलमोजो निधत्ता। श्री वाराही राजश्यामला समेत श्री प्रत्यंगिरा परमेश्वरी परा देवतायै नमो नमः। शुद्धोदकस्न स्नापयामि अथ भयादि पञ्चामृत स्नानम् आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियम् भवावाजस्य संगते सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। ॐ आप्यायस्व समेतु ते विश्वतः सोमवृष्णियम् भवावाजस्य संगते सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। आप्यायस्वमदिन्तम सोम विश्वाभिनोतिभिः भवानः सप्रथस्तमः। श्री वाराही राजश्यामला समेता श्री प्रत्यंगिरा परमेश्वरी परा देवतायै नमो नमः। क्षीरेण स्नापयामि दधिक्रावुन्नो अकारिषञ्जिष्णोरश्वस्य वाजिनः सुरभिनो मुखागरत्प्रन आयोगुंशिदारिशतो वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूततमनाय नमो मनोन्मनाय नमः। श्री वाराही राजश्यामला समेता श्री प्रत्यंगिरा परमेश्वरी परा देवतायै नमो नमः। दध्ना स्नापयामि शुक्रमसि ज्योतिरसि तेजोऽसि देवो वत्सवितोत्पुना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः अघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः। श्री वाराही राजश्यामला समेत श्री प्रत्यंगिरा परमेश्वरी परा देवतायै नमो नमः। आज्येन स्नापयामि ॐ मधुवातारुतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माध्वीर्नः सन्द्वोषधीः मधुनक्तमुतोषसि मधुमत्पार्थिवगुं रजः मधुद्योरस्तु नः पिता
मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माद्भिर्गावो भवन्तु नः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् करालवदनाय विद्महे ज्वालाजिह्वाय धीमहि तन्नो मृत्युञ्जयः प्रचोदयात् ॐ स्वादुः पवस्व दिव्याय जन्मने स्वादरिन्द्राय सुहवीतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमागुम् अदाभ्यः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् महिषध्वजाय विद्महे दण्डहस्ताय धीमहि तन्नो वाराही प्रचोदयात् श्रीवाराही राजश्यामला सहिता देवतायै नमो नमः ॐ आवहन्ति वितन्वाना कुर्वाणा चिरमात्मनः वासागुं शिवमगावश्च अन्नपाने च सर्वदा ततो मे श्रियमावह लोमशां पशुभिः सह स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मताम् ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी यस्यां हिरण्यं विन्देयङ्गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमपह्वये श्रीर्मा देवी जुषताम् कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं नृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिह बह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मनिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान्निर्नत मे गृहात् गन्धद्वारान् दुराधरुषान् नित्यपुष्टां करीषिणीम् ऐश्वर्यगुं सर्वभूतानां दामिह बह्वये श्रियम् मनसः काममाकोतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमाम् श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्रदन्तु स्निग्धानि चिक्लीतव च मे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले
आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीम् आर्द्रां यः करिणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहम् यस्य चिः प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहम् श्रियः पञ्चदशश्च श्रीकामः सततं जपेत आनन्दः कर्दमश्चैव चिक्लीत इति विश्रुताः ऋषयस्ते त्रयः पुत्राः स्वयं श्रीरेव देवता पद्मानने पद्म ऊरो पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं भजस्व पद्माक्षी येन सौख्यल्लभाम्यहम् अश्वदायि च गोदायि धनदायि महाधने धनं मे दुशतां देवीं सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यम् अस्त्यश्वाजाभिघोरथम् प्रजानां भवसि माता आयुष्मन्दं करोतु माम् सूर्याभां श्रियमीश्वरीं चन्द्रसूर्याग्निसर्वाभां श्रीमहालक्ष्मीमुपास्महे धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनतेय सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनी न क्रोधो न च मात्सर्यन्न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सदा वर्षं दते विभावरिदिवो अभ्रस्क्य विद्युतः रोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्मद्विषो जहि पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व या सा पद्मासनस्था विपुलकटितटी पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिः प्रावर्तनाभिस्तनभरणमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यैर्गजेन्द्रियैर्मणिगणखचितैः स्नापिता हिमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुराम् श्रीमन्मन्दगणाक्षलब्धविभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियाम् शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशौ पाशमभीतिमुद्राङ्करैर्वहन्तीं कमलासनस्थाम् बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणि नमोऽस्तु ते ॐ भूर्भुवस्सुवस्त्रयम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतादतो ॐ येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामगुं हिरण्मयम् तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रः सुनीति सहमा पुनातो सोमस्वस्या वरुणः समीच्या यमो राजा प्रमृणाभिः पुनातु मा
जातवेदा मूर्जयन्त्या पुनातु शुचिवो हव्यामरुतः शुचेन गुंशुजुगुं हिनोम्यध्वरगुं शुचिभ्यः हृदेन सत्यमृतसापायञ्चुजन्मानुचतयः पावकाः अग्निश्च च व्रततमश्चुतिर्विप्रश्चुतिः कविः सुशीरोचदाहुतः उदग्ने शुचयस्तव शुक्रा भ्राजन्त ईरते तव ज्योतिगुष्यर्चयः ॐ ओषधयः संवदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तगुं राजन् वारयामसि ॐ योपाम् पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वां पुष्पम् पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति पुष्पावतेः प्रसोवतेः फलिनीरफला उदा अश्वा इव सचित्वरेर्विरुदः पारयिष्णवः श्रीवाराही राजश्यामला समेता श्री प्रत्यंगिरा परमेश्वरी परादेवतायै नमो नमः पुष्पान् समर्पयामि ओम प्रथमचरित्रस्य ब्रह्मा ऋषिः महाकाली देवता गायत्री छन्दः नन्दाशक्तिः रक्तदन्तिका बीजं अग्निस्तत्वं ऋग्वेदस्वरूपं श्रीमहाकाली प्रीत्यर्थे प्रथमचरित्रजपे हवने विनियोगः ध्यानं खड्गञ्चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुषुण्डीं शिरः शङ्खं सन्धततेऽङ्गरैस्तृणयनां सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मद्युतिमास्क्यपाततशकां सेवे महाकालिकां यामस्तोत्सविते हरो कमलजो हन्तुं मधुङ्गैटभम् ॐ नमश्चण्डिकायै ॐ ऐं मार्कण्डेय उवाच स्वाहा ॐ सावर्णिः सूर्यतनयो यो मनः खत्यतेष्टमः निशामयतुत्पत्तिं विस्तरात् गतुतो मम स्वाहा महामायानुभावेन यथा मन्वन्तराधिपः स बभूव महाभागः सावर्णिस्तनयोरवे स्वाहा स्मारोचिषेन्दरे पूर्वं जैत्रवंशसमुद्भवः सुरथो नाम राजा भूत् समस्ते क्षितिमण्डले स्वाहा तस्य पालयतः सम्यक् प्रजाः पुत्राणि वौरसान् बभूवश्चित्रवो भूपाः कोलाविध्वंसिनस्तदा स्वाहा तस्कदैरभवत्युद्धमति प्रबलदण्डिनः न्यूनैर्वसुतैर्युद्धे कोलाविध्वंसिभिर्जित स्वाहा ततस्परमायातो निजदेशाधिपो भवतो आक्रान्तः स महाभागास्तैस्तदा प्रबलाभिः स्वाहा अमात्यैर्बलभिर्दुष्टैर्दुर्बलस्य दुरात्मभिः कोशो बलं चापहृतं तत्रापि स्पबरे ततः स्वाहा ततो मृगया व्याजेनुहृतस्वां यः स भूपतिः एकाकेहयमारुह्य जगामगहनं वनं स्वाहा स तत्राश्रममुद्राक्षे द्विजवर्यस्य मेधसः प्रशान्तश्वापदागीर्णं मुनिजुष्कोपशोभितं स्वाहा तस्थो किञ्चित् सकालं च मुनिना तेन सत्कृतः इतश्चेतश्च विचरं तस्मिन् मुनिवराश्रमे स्वाहा सोचिन्तयत्तदा तत्र ममत्वा कृष्टचेतनः मत्पूर्व्यैः पालितं पूर्वं मया हीनं पुरं हि तत्स्वाहा ॐ नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै वाग्भवबीजाधिष्ठात्र्यै श्रीमहाकाली देव्यै भोगीफलनागवल्लीदलध्वजयुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां कपित्थफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर महालक्ष्मीर्देवता विष्णुच्छन्दः शाकम्भरी शक्तिः दुर्गा बीजं वायुस्तत्वं यजुर्वेदस्वरूपं श्रीमहालक्ष्मी प्रीत्यर्थे मध्यमचरित्रजपे हवने विनियोगः ध्यानम् ॐ
अक्षस्रक्परुषङ्गदे शुकुलजं पद्मं धनुष्कुण्डिकां दण्डं शक्तिमसिञ्चर्मजलजङ्घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च दधतीं हस्तैः प्रसन्नाननां शैवैर्भमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थिताम् ॐ नमश्चण्डिकायै ॐ ह्रीं ऋषिरुवाच स्वाहा देवा सर्वभूत्युद्धं पूर्णमब्दशतं पुरा महिषेसुराणामधिपे देवानां जपुरन्दरे स्वाहा तत्रासुरैर्महावीर्यैर्देवसैन्यं पराजितं जित्वा सकलान् देवानिन्द्रो भुवन्महिषासुरः स्वाहा ततः पराजिता देवाः पद्मयोनिं प्रजापतिं पुरस्कृत्य गतास्तत्र यत्रेष गरुडध्वजौ स्वाहा यथा वृत्तन्तयोस्त्वद्मन्महिषासुरजयेष्टितं त्रिदशाः कथयामासुर्देवाभिभवविस्तरं स्वाहा सूर्येन्द्राग्निर्लयेन्दूनां यमस्य वर्णस्य च अन्येषां चाधिकारान् तस्मै मे वाजितिष्ठति स्वाहा जय जय श्री मार्कण्डे पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये द्वितीयः जगदम्बार्पणमस्तु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणदास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै लक्ष्मीबीजाधिष्ठात्र्यै श्रीमहालक्ष्मीदेव्यै भूगीफलनागवल्लीतलध्वजयुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्च्युतं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां नारिकेलमहाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर देवीं बद्धहिमां सुरत्नमुकुटां वन्दे रविन्दस्थिताम् ॐ नमश्चण्डिकायै ॐ ऋषिरुवाच स्वाहा निहन्यमानन्दत्सैन्यमवलोक्य महासुरः सेनानीश्चक्षरः कोपाद्यो योद्धमताम्बिकां स्वाहा सदेवीं शरवर्षेण पौर्यसमरेजुरः यथा पेरुगिरे शृङ्गं दोजवर्षेण दोजत स्वाहा तस्कचित्वा ततो देवी लीलयेव शरोत्करान् जघानतनगान् मार्गेर्यन्तारं दैववाजिनां स्वाहा चिच्चेत चतुः सद्योध्वजं जाति समुच्छ्रितं विव्याधसेव गात्रे शचिन्नधन्वा नमाशुकैः स्वाहा सचिन्नधन्वा विरतो हताश्वो हतसारथिः अभ्यतान् देवीं खड्गजन्मधुरोदर स्वाहा सिंहमाहत्य खड्गेन तीक्ष्णधारेण मूर्धनि आजघानभुजे सव्ये देवीमप्यतिवेगवान् स्वाहा जय जय श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये तृतीयः जगदम्बार्पणमस्तु ॐ नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणदास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै अष्टाविंशतिवर्णात्मिकायै श्रीमहालक्ष्मीदेव्यै भोगीफलनागवल्लीदलध्वजयुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां मधुपुष्पं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर माता महाराज्ञी की जया अथ चतुर्थोऽध्यायः ॐ ध्यानं कालाभ्राभाङ्गलाक्षैररिकुलभयदां मौलिबद्धेन्दुरेखां शङ्खं चक्रं कृपानं त्रिशिखमपि करैरुद्वहन्तीं त्रिनेत्रां सिंहस्कन्धाधिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसा पूरयन्तीं ध्यायेद्दुर्गां जयाख्यां त्रिदशपरिवृतां सेवितां सिद्धिकामयीः ॐ नमश्चण्डिकायै ॐ ऋषिरुवाच स्वाहा शक्रादयस्सुरगणानि हतेति वीर्ये तस्मिन् दुरात्मनि सुरारिबले च देव्या तां दुष्टवः प्रणतनं रशुरोधरां सा वाग्भिः प्रहर्षबलगोद्गमचारुदेहा स्वाहा देव्या यया तदमिदं जगदात्मशक्त्या निःशेषदेवगणशक्तिसमूहमूर्त्या तामम्बिकामखिलदेवमहर्षिभूत्यां भक्त्या नदास्मविदधातु शुभानि जान स्वाहा यस्याः प्रभाववतलं भगवानन्दो ब्रह्मा हरश्च न हेक्तबलं बलं च
सा चण्डिकाखिलजगत्परिपालनाय नाशाय चाशुभमयस्किमतिं करोतु स्वाहा या श्री स्वयं सुकृतनां भवनेश्वलक्ष्मीः पापात्मनां कृतदयां हृदयेषु बुद्धिः श्रद्धा सदा कुञ्जनप्रभवस्कलज्जातान्वान्नदा स्म परिपालयदेव विश्वं स्वाहा जय जय श्रीमार्कण्डे पुराणे सावृण्यके मन्वन्तरे देवी माहात्म्ये चतुर्थः जगदम्बार्पणमस्तु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणदास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै त्रिवर्णात्मिकायै शक्तिलक्ष्मीदेव्यै भोगीफलनागवल्लीदलद्वययुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां भोगीफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर माता महाराज्ञी की जय अथ पंचमोऽध्यायः ॐ अस्य श्रीमदुत्तमचरित्रस्य रुद्रऋषिः महासरस्वती देवता अनुष्टुप् छन्दः भीमाशक्तिः भ्रामरी बीजं सूर्यस्तत्वं सामवेदस्वरूपं श्रीमहासरस्वती प्रीत्यर्थे उत्तमचरित्रजपे हवने विनियोगः ध्यानम् ॐ घण्टाशूलहलानि शङ्खमतले चक्रं धनुस्सायकाम् हस्ताब्जैर्धततेऽङ्घनान्दविलतत्सहितां चतुल्यप्रभां गौरीदेहसमुद्भवां धृतिकथामाधारभूतां महापूर्वामत्र सरस्वतीमनुभजे शुम्भादिदैत्यार्धिनीम् ॐ नमश्चण्डिकायै ॐ क्लीं ऋषिर्वाच स्वाहा पुरा शुम्भरशुम्भाभ्यां सुराभ्यां शचीपतेः त्रैलोक्यं यज्ञभागाश्चौर्दामलबलाश्रयात् स्वाहा तावेव सूर्यतां तत्त्वधिकारं दधेन्दवम् कोपैरमथयाम्यजक्राते व्रणस्क स्वाहा तावेव पवनर्थिं जचक्रधर्मण्यकर्म च सो देवा विनर्धोता भ्रष्टराज्याः पराजिता स्वाहा हृताधिकारास्त्रजास्ताभ्यां सर्वे निराकृताः महासराभ्यां तां देवीं संस्मरन्त्यपराजितां स्वाहा जय जय श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये पञ्चमः जगदम्बार्पणमस्तु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणदास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै त्रयोविंशतिशक्तिसहितायै श्रीमहासरस्वतीदेव्यै भोगीफलनागवल्लीदलद्वययुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचुरुम् इमां बीजापूरफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर ॐ नागाधीश्वरविष्टरां फणिफणोत्तसोरुरत्नावलीभस्वद्देहलतां दिवाकर्णिभां नेत्रत्रयोद्भासतां मालाकुम्भकपालनीरजकरां चन्द्रार्धचूडाम्बरां सर्वज्ञेश्वरभैरवाङ्कनिलयां पद्मावतीं चिन्तये ॐ नमश्चण्डिकायै ॐ ऋषिरुवाच स्वाहा इत्याकर्ण्यवचो देव्या यस्ते गाङ्घ्रिं सरोजे शशिकलधरां वल्लकीं वातयन्तीं कल्हाराबद्धमालां नियमितविलसच्चोलुकां रक्तवस्त्रां मातङ्गीं शङ्खपात्रं मधुरमधुमतां चित्रकोद्भासिताभाम् ॐ नमश्चण्डिकायै ॐ ऋषिर्वाच स्वाहा ॐ आज्ञप्तास्ते तुतोदेत्याश्चण्डमण्डपरोगमाः चतुरङ्गपरोपेता क्षीरभ्युद्यधायुधा स्वाहा ददृशस्ते ततो देवीमीषद्धासां व्यवस्थितां सिंहस्योपरि शैलेन्द्रशृङ्गे महति काञ्चने स्वाहा चेदृष्ट्वा तां समादातमुद्यमं चक्ररुच्यताः आकृष्टचापासिधरास्तथान्ये तत्समीपगा स्वाहा ततः कोपं जकारोच्चैरम्बिका तानरीन् प्रति कोपेन दास्या वदनं मजीवर्णमभूत्तदा स्वाहा भृगुडीकुटिलात्तस्य ललाढफलकाद्वृतं कालीकरालपदनामनिष्कान्दातिभाषिणी स्वाहा विचित्रखट्वाङ्गदरा नरमाला विभूषणां वीपि चर्मपरिधाना शुष्कमां सातिभैरवा स्वाहा
जय जय श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये सप्तमः जगदम्बार्पणमस्तु। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणदास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै कर्पूरबीजाधिष्ठात्र्यै काली चामुण्डा देव्यै भूगीफलनागवल्ली दलद्वयुजुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां कूष्माण्डफलखण्डं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा। जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर। अथ अष्टमोऽध्यायः। भराणां त्रिनेत्रत्रयोर्भासिताङ्गां मार्दाम्बिके शमयनिशं वपुराश्रयामि। ॐ नमश्चण्डिकायै। राजोवाच स्वाहा। विचित्रविदमाख्यातं भगवन् भवता मम देव्याश्चरितमाहात्म्यं रक्तबीजवधाश्रितं स्वाहा। भूयश्चेच्छ्याम्यहं श्रोतुं रक्तबीजे निपात्ये शकारशुम्भो यत्कर्मणुशुम्भश्चातिकोपन स्वाहा। ॐ ऋषिरुवाच स्वाहा। चकारकोपपुतलं रक्तबीजे निपातिते शुम्भासुरोऽनुशुम्भश्च हतेष्वन्येषु चाहवे स्वाहा। हन्यमानं महासैन्यं विलोक्यामर्षमुद्वहन् अभ्यदावन्यशुम्भोऽथ मुख्यया उदरसेनया स्वाहा। जय जय श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये नवमः। जगदम्बार्पणमस्तु। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै वाग्भवबीजाधिष्ठात्र्यै श्रीमहाकाली देव्यै भूगीफलनागवल्ली दलद्वययुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां कूष्माण्डखण्डसहिता इक्षुखण्डं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा। जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर। माता महाराज्ञी की जय। अथ दशमोऽध्यायः। ध्यानम् उत्तप्तहेमर्जुरां रविचन्द्रमन्यनेत्रां धनुष्यरयुताङ्कुश पुष्पबाणां रम्यैर्भुजैश्च दशतीं शिवशक्तिरूपां गामेश्वरीं हृदि भजामि धृतेन्दुलेखाम्। ॐ नमश्चण्डिकायै ऋषिर्वाच स्वाहा। निशुम्भनिधं दृष्ट्वा भ्रातरं प्राणसंहितं हन्यमानं बलं वशुम्भक्रुद्धो ब्रवीद्वच स्वाहा। बलाबले पादुष्टे त्वं मा दुर्गे गर्वमावः अन्यासां बलमाश्रित्यायुध्यसे याति मानिनि स्वाहा। देव्यवाच स्वाहा। एके वाहं जगत्किद्रद्वितीया कामपापरा पश्येता दुष्टमय्येव विशन्त्योमद्विभूतय स्वाहा। जय जय श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये दशमः। जगदम्बार्पणमस्तु। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै दशमाध्याय देवतायै सिंहवाहनायै त्रिशूलपाशधारिण्यै कौशिकी देव्यै भूगीफलनागवल्ली दलद्वययुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां मातुलुङ्गफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा। जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर। अथ एकादशोऽध्यायः। ध्यानं बालरविद्युन्बिन्दुकिरीटां तुङ्गकुचां नयनत्रययुक्तां स्मेरमुखीं वराङ्कुशपाशभीतिं करां प्रभजे भुवनेशीम्। ॐ नमश्चण्डिकायै। ॐ ऋषिर्वाच स्वाहा। ॐ देव्याः ते तत्र महासुरेन्द्रे सेन्द्रासुरावन्यपुरोगमास्तां कात्यायनेन्दुष्टवर्षलाभाद्विकाशभक्त्राब्धिविकाशदाशा स्वाहा। देवी प्रपन्नार्ति हरेः प्रसीद प्रसीद मातर्जगदोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि वाहि विश्वन्त्वमीश्वरी देवि चराचरस्य स्वाहा। रोगान् शेषान् वहं च दुष्टारुष्टादु कामान् सकलानभीष्टान्
त्वामाश्रितानान्न विपन्नराणां त्वामाश्रिताह्याश्रितां प्रयान्ति स्वाहा सर्वाबाधाप्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरि एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरिविनाशनं स्वाहा जय जय श्रीमार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये एकादशः जगदम्बार्पणमस्तु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतात्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सैक्तिकायै सर्वनारायणी देव्यै भोगीभरणागवल्लीदलद्वययुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितौ सघृतौ सवस्त्रौ सशूर्पं सचरौ इमां दाडिमीफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर अथ द्वादशोऽध्यायः विद्युद्धामसमप्रभां मृगपतिस्कन्धस्थितां भीषणां कन्याभिः करमालखेटविलसद्धस्ताभिरासेवितां हस्तैश्चक्रगदासिखेटविशिखांश्चापङ्गुरन्तर्जनीं बिभ्राणामनलात्यकां शिशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे ॐ नमश्चण्डिकायै ॐ देव्यवाच स्वाहा एभिस्तवेश्च मान्नित्यं स्तोष्यते समाहितः तस्याः हन्तकलां बाधान्नाशयिष्याम्य संशयं स्वाहा मधुकैडमनाशं महिषासुरघातनं कीर्तयिष्यन्ते तत्पदपदं शुम्भनशुम्भयो स्वाहा अष्टम्यां चतुर्दश्यां नवम्यां चैकचेतसः श्रोष्यन्ति चैव ये भक्त्या मम माहात्म्यमुत्तमं स्वाहा ततेषां दुष्कृतं किञ्चित् दुष्कृतोत्थानजापदः भविष्यति न दारिद्र्यं न चैवेष्टवियोजनं स्वाहा जय जय श्रीमार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये द्वादशः जगदम्बार्पणमस्तु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै द्वादशाध्याय देवतायै श्रीबालात्रिपुरसुन्दरी देव्यै भूगीवरणागवल्लीदलद्वययुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरम् इमां बिल्वफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर अथ त्रयोदशोऽध्यायः अथ ध्यानम् ॐ बालार्कमण्डलाभासां चतुर्बाहुं त्रिलोचनां पाशाङ्कुशधराभीतिर्धारयन्तीं शिवां भजे ॐ नमश्चण्डिकायै ॐ ऋषिर्वाच स्वाहा एतत्तेकशम्भोपदेवी माहात्म्यमुत्तमम् एवं प्रभावसा देवी येयं धार्यते जगत्स्वाहा विद्या तथैव क्रियते भगवद्विष्णुमायया या त्वमेव च वैश्यश्रेवान्ये विवेकिनः स्वाहा मोह्यन्ते मोहिदाश्चैव मोहमैष्यन्ति चापरे तामुपैहि महाराजा शरणं परमेश्वरीं स्वाहा आराधिता सैवृणां भोः स्वर्गापवर्गता स्वाहा मार्कण्डेय उवाच स्वाहा सूर्याज्जन्मतमासाद्य सावर्णिर्भविता मनुः सावर्णिर्भविता मनुः क्लीं ॐ स्वाहा जय जय मार्कण्डेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये त्रयोदशः जगदम्बार्पणमस्तु नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणतात्पदां साङ्गायै सपरिवारायै सवाहनायै सायुधायै सशक्तिकायै त्रयोदशाध्याय देवतायै अनन्तकोटिशक्तिसहितायै श्रीविद्यायै श्रीमहात्रिपुरसुन्दरी देव्यै भूगीफलनागवल्लीदलद्वययुतं सकुङ्कुमाक्षतपुष्पैरभ्यर्चितं सघृतं सवस्त्रं सशूर्पं सचरुम् इमां खदलीफलं महाहुतिं समर्पयामि नमः स्वाहा जय दुर्गे हर दुर्गे शिव दुर्गे हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर माता महाराज्ञी की जया अनेन यथाशक्ति दुर्गा सप्तशती हवनेन भगवान् सर्वात्मकाय तत्फलं परमेश्वरार्पणमस्तु ॐ त्रिपुरसुन्दर्यै नमः ॐ हृदयदेव्यै नमः ॐ शिरोदेव्यै नमः ॐ
शिखादेव्यै नमः। ॐ कवचदेव्यै नमः। ॐ नेत्रदेव्यै नमः। ॐ अस्त्रदेव्यै नमः। ॐ कामेश्वर्यै नमः। ॐ भगमालिन्यै नमः। ॐ नित्यक्लिन्नायै नमः। ॐ भेरुण्डायै नमः। ॐ वह्निवासिन्यै नमः। ॐ महावज्रेश्वर्यै नमः। ॐ शिवदूत्यै नमः। ॐ सिन्धूरारुणविग्रहान्द्रिनयन माणिक्यमौलिस्फुरत्तारानायकशेखरां स्मितमुखीमपीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलबिभ्रति सौम्यां रत्नगढस्थरक्तचरणां ध्यायेत्परामम्बिकाम् अरुणां करुणातरङ्गिताक्षीं पाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अनिमादिभिरावृतां मयूखैमित्येव विभावये भवानीम् ध्यायेत्पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मभद्रायताक्षीम् हेमाभां पीतवस्त्रां करकलिसद्धेमपद्माम्बराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमुपैदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीम् मलकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसितेक्षणां ससरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीमरुणमाल्यभूषोज्ज्वलां जपाकुसुमभासुरां जपौ विदौ स्मरेदम्बिकाम् लसितामिताब्धिलहरी मध्ये विराजन्मनी द्वीपे कल्पकवाटिका परिवृते कादम्बवाट्युज्ज्वले पादकृत्तिकाः नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमासां विचक्षणो हविरासं जुहोतना यस्य भान्तिरश्मयो यस्य केतवः यस्यमा विश्वा भुवनानि सकृत्तिकाभिरभिसंवसानः अग्निर्नो देवः सुविते दधातु अमृतत्वाय जीवसे जाताञ्जनिष्यमानाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठिताम् अथर्वपितुं मे गोपाय रसमन्नमिहायुषे अदब्धायोषीततनो अविशन्नः पितं कृणो शग्गस्य पशोन्मे गोपाय दिपादो ये चतुष्पदः अष्टाशपाश्चय इहाग्ने ये चैकशभा आशुगाः सप्रतसभां मे गोपाय ये च सभ्याः सभासदः तानीन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासताम् अथर्वपितुं मन्त्रं मे गोपाय यमृषयस्त्रैविदा विदुः अर्धः सामानि यजोगुंषि सा हि श्रीरमृता सतां मानो हिंसि जातवेदो गामश्वं पुरुषं जगतो अभिप्रदग्न आगहिष् पादया जञ्च विराजञ्चाभिश्रीर्याचनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्य या मुखे दयामासगुं
हिरण्यपात्रं वधोः पूर्णं दधाति मधव्योसानेति एकदा ब्रह्मण उपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो दधाति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यगुं राज्यं महाराज्यमाधिपत्यं मङ्गलं कौसलेन्द्राय महनीयगुणात्मने चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलम् वेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसान्मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम् श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय मङ्गलम् वैशाखे मासकृष्णायां दशम्यां मन्दवासरे पूर्वाभाद्रप्रबोधाय मङ्गलं श्रीहनुमते सम्राजं च विराजं च श्रीर्याजनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्य य मुखे तयामासगुं सृजामसि साङ्ग्रहण्येष्ट्या यजते इमाञ्जनतागुं सङ्गृह्णानीति द्वादशारत्नारशना भवति द्वादशमासा संवत्सरः संवत्सरमेवावरुन्धे मौञ्जी भवति ऊर्ग्वै मुञ्जाः ऊर्जमेवावरुन्धे चित्रानक्षत्रं भवति चित्रं वा एतत् कर्म यदश्वमेध्यः समृद्ध्यै हिरण्यपात्रं वधोः पूर्णं दधाति वधव्योधानेति एकधा ब्रह्मण उपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो दधाति नर्यप्रजां मे गोपाय अमृतत्वाय जीवसे जाताञ्जनिष्यमानाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठिताम् अथर्वपितुं मे गोपाय रसमन्न मिहायुषे अदब्धायोषीततनो अविशन्नः पितुं कृणु शिग्गूस्य पशोन्मे गोपाय द्विपादो ये चतुष्पदः अष्टाशपाश्च य इहाग्ने एचैकशभा आशुगाः सप्रतसभां मे गोपाय एतसभ्याः सभासदः तानिन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासताम् अहिर्यबुद्धियमन्त्रं मे गोपाय यमृषयस्त्रैविदा विदुः अतः सामानि यजोगुंसि सा हि श्रीरमृता सतां मानो ह्योंसे जातवेद गामश्वं पुरुषं जगत् अबिभ्रदग्न आगहि श्रिया मा परिपादय अग्निर्नः पातु कृत्तिकाः नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदमासां विचक्षणो हविरा संजुहोतना यस्य भान्तिरश्मयो यस्य केतवः यस्येमा विश्वा भुवनानि सर्वा सकृत्तिकाभिरभिदं वसानः अग्निर्नो देवः सुविते दधातु प्रजापते रोहिणी वेतु पत्नी विश्वरूपा बृहति चित्रभानुः सा नो यज्ञस्य सुविते दधातु यथा जीवेम शरदः सवीरोः रोहिणी देव्युदगात् पुरस्तात् विश्वारूपाणि प्रतिमोदमाना प्रजापतिगुं हविषा वर्धयन्ति प्रिया देवानामुपयातु यज्ञं सोमो राजा मृगशीर्षेण आगन्नो शिवन्नक्षत्रं प्रियमस्य धामा आप्यायमानो बहुधा जनेषु रेतः प्रजां यजमाने दधातु यत्ते नक्षत्रं मृगशीर्षमस्ति प्रियगुं राजन् प्रियतमं प्रियाणां तस्मै ते सोम हविषा विधेम शन्नयेति द्विपदे शञ्चतुष्पदे आर्द्रया रुद्रः प्रथमानयेति श्रेष्ठो देवानां पतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम
मानः प्रजागुम्रीरिषन्मोदवीरान् हेते रुद्रस्य परिणो वृणक्तो आर्द्रा नक्षत्रं झषतागुं हविर्नः प्रमुञ्जमानो दुरितानि विश्वा अपाघशगुं सन्नुदतामरातिं पुनर्नो देव्यदिति स्पृणोतु पुनर्नो पुनरेता यज्ञं पुनर्नो देवा अभियन्तु सर्वे पुनः पुनर्वो हविषा यजामः एवान देव्यदितरनर्वा विश्वस्य भर्त्री जगतः प्रतिष्ठा पुनर्वसु हविषा वर्धयन्ति प्रियं देवानामप्येदुपाधः बृहस्पतिः प्रथमं जायमानः तिष्यन्नक्षत्रमभिसम्बभूव श्रेष्ठो देवानां पृतनासु जिष्णुः दिशो नु सर्वा अभयन्नो अस्तु तिष्यः पुरस्तादुतमत्यतो नः बृहस्पतिर्नः परिपातु पश्चात् बाधेतान् द्वेषो अभयं कृणुतां सुवीर्यस्य पतयस्याम इदगुं सर्वेभ्यो हविरस्तु जुष्टम् आश्रेषा येषामनयन्ति चेदः ये अन्तरिक्षं पृथिवीं क्षयन्ति तेन सर्पासो हवमागमिष्ठाः ये रोचने सूर्यस्यापि सर्पाः ये दिवं देवीमनुसञ्चरन्ति येषामाश्रेषा अनुयन्ति कामम् तेभ्यः सर्पेभ्यो मधुमज्जुहोमि उप ऊताः पितरो ये मघासो मनोजवसः सुकृतः सुकृत्याः तेनो नक्षत्रे हवमागमिष्ठाः स्वधाभिर्यज्ञं प्रयतञ्जुषन्तां येनग्निदग्धाः ये मुल्लोकं पितरः क्षयन्ति यागश्च विद्मयागुं उचन प्रविद्मा मघासु यज्ञगुं सुकृतञ्जुषन्तां गवां पतिः फल्गुनी नामसित्वं तदर्यमन्वर्णमित्रचारो तन्द्वा वयगुं सनितारगुं सनीनां जीवा जीवन्तमुपसंविशेम येनेमा विश्वा भुवनानि सञ्जिताम् तस्य देवा अनुसयन्ति चेतः अर्यमा राजाजरस्तु विष्मान् फल्गुनेन वृषभोरोरवीति रूपाणि भुगुंशन् भुवनानि विश्वा तन्नस्त्वष्टा तदुचित्रा विदिष्टा तन्नक्षत्रं भूरिदा अस्तु मह्यं तन्नः प्रजां वीरवतीगुं सनोदो गोभिर्नो अश्वैः समनक्तु यज्ञं वायुर्नक्षत्रमभ्येति निष्ट्या तिक्मशृङ्गो वृषभोरोरुवानः समीरयन् भुवना मातरिश्वा अपद्वेषागुं सनदतामरातिः तन्नो वायुस्तदनुष्ट्या शृणोतु तन्नक्षत्रं भूरिदा अस्तु मह्यं तन्नो देवासो अनुजानन्तु कामं यथा तरे मधुरितानि विश्वा दूरमस्मच्छत्रवो यन्तु भीताः तदिन्द्राग्नीकृणुतां तद्विशाखे तन्नो देवा अनुमदन्तु यज्ञं पश्चात् पुरस्तादभयन्न अस्तु नक्षत्राणामधिपत्नी विशाखे श्रेष्ठाविन्द्राग्ने भुवनस्य गोपौ विशोषशत्रो न बबाधमानौ अपक्षुधन्नुदतामरातिं पूर्णा पश्चादुतपूर्णा पुरस्तादो उन्मध्यतः पौर्णमासी जिगाया तस्यां देवा अधिसंवसन्तः उत्तमेनाक इहमादयन्तां तादो उन्मध्यतः पौर्णमासी जिगाया तस्यां देवा अधिसंवसन्तः उत्तमेनाक इहमादयन्तां पृथिवी सुवर्चा युवतिः सजोषाः पौर्णमास्युदगाच्चोभमाना आप्याययन्ते दुरितानि विश्वा उरुन्दुहां यजमानाय यज्ञं चित्रवानुर्यजमाने ददातु हविर्न पातश्चेतो जुषन्ताञ्चेतो मदेम रोचमानामरातीर्गोपौ यज्ञं रथ्यास्म हव्यैर्नमसोपसत्या मित्रं देवं मित्रधेयन्न अस्तु अनुराधान् हविषा वर्धयन्तः
शतञ्जीवेम शरतः सवीराः चित्रन्नक्षत्रमुदगात् पुरस्तात् अनुराधास इति यद्वदन्ति तन्मित्र एति पतिभिर्देवयानैः हिरण्ययैर्विततैरन्तरिक्षे इन्द्रो ज्येष्ठामनुनक्षत्रमेति यस्मिन् वृत्रं वृत्रतुर्ये ततारा तस्मिन् वयममृतं दुहानाः क्षुदन्तरे मधुरितिन्दुरिष्टिं पुरन्धराय वृषभाय धृष्णवे आषाढाय सहमानाय मीढुषे इन्द्राय ज्येष्ठामनुमद्दुहाना उरुं कृणोति यजमानाय लोकं मूलं प्रजां वीरवतीं विधेय पराच्केतु निरृतिः पराचात् गोभिर्नक्षत्रं पशुभिः समक्तम् अहर्भूयाद्यजमानाय मह्यम् अहर्नो अत्यसुभिते दधातु मूलन्नक्षत्रमिति यद्वदन्ति पराचीं वाचा निरृतिर्नदामि शिवं प्रजायै शिवमस्तु मह्यम् श्रीणां सर्वासावग्रभन्नामार अस्य योजनं हरिष्टा मधुत्वा मधुलाचकारा त्रिसप्तमयोर्यः सप्तस्वसा आरो अग्रुवः तास्ते विषं विजभ्रिर उदकं कुम्भिनीरिव यत्तकः कुशुम्भकस्तकम्भिनद्म्यश्मना ततो विषं प्रवावृते वर आचीरनुसंहतः कुशुम्भकस्तदब्रवीत् गिरेः प्रवर्तमानकः वृश्चिकस्यारसं विषमरसं वृश्चिकते विषम् ॐ संज विराजञ्जाभिश्रीर्याचनो गृहे लक्ष्मीराष्ट्रस्य या मुखे दया मासगो सृजामसि हिरण्यपात्रं वधोः पूर्णं दधाति मधव्योसानेति एकधा ब्रह्मण उपहरति एकधैव यजमान आयुस्तेजो दधाति साम्राज्यं भोज्यं स्वाराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यगुं राज्यं महाराज्यमाधिपत्यं मङ्गलं कौसलेन्द्राय महनीयगुणात्मने चक्रवर्तितनूजाय सार्वभौमाय मङ्गलं वेदवेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसान्मोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलं नर्यप्रजां मे गोपाय अमृतत्वाय जीवसे जाताञ्जनिष्यमानाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठिताम् अथर्वपितुं मे गोपाय